संगवारी हो, गुड मॉर्निंग। 1 बजे, ओतना में नींद नहीं खुल गे रहिस हे। 1 बज के कतना मिनट हरे नहीं जानो, ओतना में नींद में रहो, तबो वीडियो बनाए के कोशिश करे हूँ। हाँ, तो ओतना में नींद खुल गे रहिस हे, तना सीधा अभी खुलिस हे, मतलब अभी होइस हे मोर, का कहिथे गा, अभी जागे हवे। हल्का से मोबाइल गला कोच के, हल्का से भी ज्यादा नहीं, मोबाइल चार्जिंग भी चढ़े। रात कन फुल हो गे रहिस हे, अभी तक हम 65% हे। ओ काहीं कुछ काम चलत रहिस होही ना अंदरे अंदर। मतलब मैं ये करके रख देता यार वीडियो ला, रात तक के जागे नहीं रहो ना, अब तो मैं डालना है, मतलब डालना है करके टाइमर सेट कर देता हूँ। हाँ, चला तो संगवारी हो, मिलता ना बाद में। अभी होए हे 10:17, 10 बज के 17 मिनट हो गए, उठेच नहीं हूँ मैं। आज यही नहीं लगत ना क्लास, तेकर वजह से नहीं उठे हूँ। हाँ, नहीं तो मैं उठ जात रहूँ 5 बजे, 5-4 बजे, 4-5 बजे। हाँ, मस्त लगिस हे आज, एकदम मस्त। सब झन के कमेंट उमेंट आ रहिस हे, एकदम दिल खुश हो गए, एकदम अच्छा लगिस हे। हाँ। कमेंट आथे ना तो अच्छा लगथे, वीडियो वीडियो देखत रहे। बहुत झन के आ रही, दो तीन, तीन झन के, तीन झन के, हाँ। सबके रिप्लाई करे हो, सबके रिप्लाई कर, अच्छा लगथे। चला तो संगवारी हो, मिलथन बाद में। लव you, bye bye, Tata. हमेशा खुश रहो, ऐसे हंसते रहो, मस्त मस्ती करते रहो, मस्त यार, एक नंबर। अभी मैं जाहूँ अपन गाँव, काबर कि मोला मोर गाँव जाए लगही, लेकिन बर्तन उर्तन सब ला मांज के जाए लगही यार। ये दे, नागेश्वर आही, ओ छोड़ के गिस त गिस, मैं नहीं जाऊँ छोड़ के, मांज दूँ कते के कनिक। सब हंसी आथे। चलो ठीक है संगवारी, बाद में मिलथन। अभी मैं फ्रेश व्रेश हूँ, फ्रेश होए के बाद ब्रश व्रश करहूँ, ओकर बाद बर्तन धोहूँ, ओकर बर्तन धोए के बाद जस्ट नहाहूँ मैं, नहाए खोरे के बाद जाहूँ गाँव, मैं इसलिए नहीं जाऊँ। हाँ, पहली चल देते रहूँ। त मोला ना एक दिन संगवारी किथे, "तैं का करे जाबे यार, मतलब ओसनहा नहीं, मतलब नहा ले मस्त, तेकर बाद जाबे त गाँव जाबे, ओकर फेर उहाँ नहाबे, तेकर ले अच्छा कनी लगही त लगही, इहें नहा ले," कहिके ना। तब से मैं गाँव, मतलब इहें नहा के चल देथों। महू ल अच्छा लगथे, काबर कि जल्दी ना, जल्दी हो अइसन लगथे सब काम ह। हाँ। चला तो संगवारी हो, मिलथन, लव you, bye bye, Tata. हमेशा खुश रहो। मोर दांत एकदम चिकचिक ले दिखत हे। चला तो मिलथन बाद में, ठीक है। अपनी तारीफ कर दे हो, दिखत के नहीं दिखत कमेंट करू दांत ला। टाटा। ये वाला दांत एकदम अड़े हे दे। ना सामने दांत चढ़ाए नहीं के जी है, ये दे। तो भगवान ने दांत ला अड़े दे। अच्छा लगथे वाला। हाँ। छेदरू दांत। अच्छा लगथे वो दांत। चला संगवारी हो, मिलथन बाद में, और वीडियो लंबा नहीं करो। हाँ, चल टाटा, बाय बाय, लव you. हमेशा खुश रहो। आज संगवारी हो, मैं जाहूँ कोकड़ी चौका में पूजा में। आज हरे 2 मार्च। हाँ, आज जाहूँ पूजा में, आज पूजा में जाहूँ अउ फुल मस्ती करो, एंजॉय। आज पूजा में जाहूँ अब्बड़ दिन बाद, अब्बड़ दिन मतलब 2-3-4 दिन हो गए ना, नहीं गया। हाँ, मैं एती आगे रहूँ तो नहीं जाऊँ, कहीं कहत रहूँ ना, तब भाई कि चल आ जात हूँ, आज शनिवार हे करके ना, आज जात हूँ। हाँ, आज पूजा हे, अउ कल हो सके भैया मन के, मतलब भैया ल देखे ला ही, मतलब हमर घर लगा भैया शादी होही त, हाँ, त उही डर रुकहूँ त रुक जाहूँ, फिर नहीं रुकहूँ घला। मोर मना, मैं का करूँ, मैं खुद नहीं जाना। देखथन अब का होथे अब। लेकिन ना, अभी ना, अभी पूजा में जाहूँ, ओकर बाद, मतलब नाइट में है पूजा, हाँ, आज। चलो ठीक है संगवारी हो, आज क्लास नहीं लगत, तेकर वजह से पूजा में जाता हूँ, गलत मत समझो। ठीक है, लव you, bye bye. हमेशा हंसत खेलत रहो, हमेशा। Love you, bye. तो संगवारी हो, मैं हो गया हूँ रेडी, बस क्रीम लगाहूँ बस। हाँ, मुँह अजीब लगथे ना, पड़पड़ाए पड़पड़ाए से। तेकर से क्रीम लगाहूँ, हल्का से, और लिप बाम लगाहूँ। ओकर बाद हो गया मैं रेडी, ओकर बाद मैं कॉलेज जाहूँ, कॉलेज कहित हँव, घर जाहूँ, कॉलेज के आदत है यार। आज तो सब चीज़ ला लेगे लगही, खाली सिलेंडर लेगे लगही, वो बेंजो ला, वो स्ट्रेचर ला, दो बार आए लगही मोला अमराए बर। फेर गरू गरू रे। नहीं, खाली हवे वैसे सिलेंडर ह, वो दिन हालत खराब हो गइस, लेकिन यार। चला तो संगवारी हो, मिलथन बाद में। अब मैं चार्जर ला धरहूँ, फिर चार्जर सुरता भुला जी, चार्जिंग चढ़ा रहे हूँ अभी। हाँ, पूरा बर्तन वर्तन सब मंजा गे हे, सब चीज़ रेडी है, ओके है। ये चार्जर ला जोड़त हूँ, कहीं चीज़ ला मत भुलाऊँ करके। हाँ, और मैं, हाँ, 1000 इहाँ छोड़ दे हूँ, मतलब 1100, 100 रुपया नागेश्वर के लगत रहन तेला, और का कहिथे गा, 1000 घर किराया, और बाकी ला भी धरे हूँ मैं जेबे में। देख के चलाए लगथे यार, बाहर में आबे तो बहुत ज़्यादा। चला तो संगवारी हो, मिलथन बाद में, ठीक। ऐसा संगवारी मांगे रहिस त पैसा दे रहे मोला, 300 रुपये दे। एकदम खाए बर नहीं है यार कि किहिस ना, त घर के कंडीशन अच्छा नहीं है कि किहिस त 1000 रुपये मांगत रहिस त 1000 तो नहीं दे सके हूँ, बाकी 300 दे। ए भाई, तोर खर्चा तो चलही कहिके, बाकी ल धरे हूँ मैं, हाँ। चला तो मिलथन संगवारी हो बाद में, टाटा, मतलब बाद में मिलथन। अभी बजे हे 12 बज के 18 मिनट। एमा अच्छा से नहीं दिखत होही, काय मिरर इफेक्ट आ जाथे ना, उल्टा कर देता। आप मन ला ना एक ठो अलग से वीडियो में बताहूँ कि तेरे बहुत पूछत रहिस ना, बहुत झना फोन लगा लगा पूछथे कि यूट्यूब में फोटो कैसे डालथन कहिके, तो मैं हाँ बता दूँ, अगले वीडियो में बताहूँ। मस्त आराम से बनाहूँ ओला, छोटे से बनाहूँ, ज़्यादा बड़े नहीं बनाऊँ। हाँ, बस ओकरे बाद डिटेल डालहूँ, बाद में डालहूँ संगवारी हो, लेकिन ठीक है, बुरा मत मानो। अरे क्रीम लगाना है ना, सुरता भुला गे रही। चलो तो मिलथन बाद में। फेयर एंड लवली अउ लिप बाम, बस दो चीज़ बस लगाता हूँ, वो कुछ नहीं लगाऊँ। फेयर एंड लवली भी नहीं लगात रहूँ, दीदी जब ले किहिस ना लगाया कर भाई, ठीक है, तब ले लगा ले। चलो तो मिलथन संगवारी हो बाद में, टाटा बाय बाय। बताओ कैसे लगत हूँ? एक कनिक अउ गोरिया हो गया हूँ ना गा। हमेशा मतलब मोर नेचुरल करे रे भाई। हाँ गोरिया ते है ना, एकर नो रे। बस अच्छा लगथे कहिके लगा देथों। चल तो मिलथन संगवारी हो, अभी नाश्ता करहूँ मैं, हाँ, ओती जाहूँ, ओहू ला वापस करवाहूँ मैं, हाँ। एकर बदला नया दिही, गारंटी पीरियड में है ना भाई, खुले तो नहीं है ना अभी। चलो ठीक है, मिलथन बाद में, तब तक बर लव you, bye bye, जय सतनाम। मिलथन बाद में संगवारी हो, टाटा। मैं घर जाए के बाद मिलहूँ सीधा, या फिर मैं नहीं जानों, अब वीडियो बनही त बनाहूँ, नहीं ते सीधा घर में बात करते हैं, ठीक। बाय बाय, टाटा, लव you. मैं सिलेंडर ले गया और वो मैं लेहूँ यार, मैं अब अपन बेंजो और सामान वामान लेहूँ सब। बाकी सब चीज़ हो गे मोर काम हो। ताला लगाहूँ, हेलमेट नहीं भुलाओं मैं कभू, मतलब हेलमेट ला वो हाथ दरी भुला गे रहों ना, जोर से खिसिया रिहिस मोला। ए रे हेलमेट नहीं भुला संगवारी हो, दे पकड़े सब ला पोछ लेथों, एला पोछत हों तेकर बाद बात करूँ, ठीक। त मैं हो गया पूरा रेडी, बचिस मोर बैग एंड हेलमेट। त एक हाथ में बैग ला पकड़हूँ, एक हाथ में हेलमेट ला, ओकर बाद पूरा सब सामान चल दी। एक हाथ में धरे हूँ अभी तो वीडियो बनात हूँ तेकर वजह से। हो गए, मैं सब चीज़ धर रहा हूँ, तार वार सब, बेंजो उंजो के सब चीज़ धर रहा हूँ। और मैं है ना शायद तक परसों आ जाऊँ यहाँ, या फिर कल, मैं नहीं जानों। अरे स्ट्रेचर यार, देख मैं भुला गे रहूँ, मोर दिमाग के देख ले कहाँ गे हे ते। चला संगवारी हो, मिलथन नीचे में। अब हेलमेट ला सिर में लगाहूँ और एक हाथ में स्ट्रेचर ला धरहूँ। के के बार लात रहूँ यार, थकासी लगथे। एक तो मोर रेंगे के आदत नहीं है ज़्यादा। चलो ठीक है संगवारी हो, मिलथन बाद में। हाँ। मैं चाबी ल खोजत हूँ, मोर सुरता भुला गे, इसमें गाड़ी ला नीचे में लगा हूँ, चाबी लगा के हूँ करके। अबे सामान मन ला छोड़े जात हूँ, ओकर बाद एक ठन बस ला उधर के लेहूँ, हेलमेट ला छोड़ देत हूँ। हाँ, नहीं कुछ भी छोड़ देत हूँ मैं एक ठन ला, या फिर बैग ल पकड़ के ले जाथों स्टैंडर ला, तहन कुछ भी हो यार, मैं धर के लेगत हूँ, स्टैंडर ला धर के रेंगत हूँ, ऐसे बांधे बर ना सो जाते जाही। एक बार वो आ जाहूँ तो आ जाहूँ। चलो तो संगवारी हो, जाए लगही यार फिर से। चलो तो मिलथन बाद में, अब काम वाम करत हूँ, गाड़ी चढ़े बर मिलथन बाद में। दिन भर ला उतरे चढ़े पड़ गए, हालत खराब हो। चलो तो संगवारी हो, मोला अब ईयरफोन भी बदलवाना है, प्लस नाश्ता भी करना है। मैं मेरे के समोसा अच्छा लगथे, मोर समोसा ज़्यादा कचौड़ी अच्छा लगथे। हाँ, तो मैं ना उमर जाहूँ, खा, मतलब ज़्यादा नहीं खाऊँ भाई, कम खाऊँ, मोर पेट भी खराब हो जाथे। एक बार खराब हो रहिस ना, कस के बढ़ के रहिस घर में घला, संगवारी मन घला। चला तो दोस्तों, दोस्तों कइसन संगवारी हो, मिलथन ना, ये ताला लगात हूँ, अब घर बचिस अतने कन, अब बेंजो ल ओकरे ऊपर छोड़ के आ गए मोर गाड़ी ऊपर। हाँ, चलो तो मिलथन बाद में, ताला वाला लगाए के बाद। हो गया संगवारी हो पूरा रेडी। अब मैं जाहूँ, ये मेरे के लाइट चालू है, तेला बंद कर देता हूँ। हो गए बंद, अब मैं जाता हूँ घर। अब टाटा, बाय बाय, मिलथन अब सीधा घर में या फिर नाश्ता करे टाइम, ठीक। बाय बाय, टाटा, लव you. हमेशा खुश रहो यार, हमेशा हंसत रहो मोरे असन। चलो जाता हूँ, ये तो ज़्यादा ही बड़े लगते हैं। यही तो काटथन, जरूर काटथन तेला, बीच में तो आवाए नहीं। छेदुर है। चलो मिलथन बाद में, टाटा बाय बाय, लव you. मैं जाता हूँ अब अपन घर और सीधा मिलथन घर में जाए के बाद। डिस्कनेक्टेड हो, बार बार डिस्कनेक्टेड कनेक्टेड होवत हे। हाँ, चलो तो मिलथन संगवारी हो बाद में, ठीक है। एला ना बस यह करके दे दिस यार बना के, अभी रखे रहा भाई की वायर बस लूज रहिस करके, तो मैं कहा हूँ। चलो तो मिलथन संगवारी बाद में, बाद में मिलथन, टाटा, लव you, bye bye. संगवारी हो, मैं ना अभी टठिया के, मतलब ये नदिया हरे, वो सब जो सामने में है ना, ओती हल्का जाबे ना त नदिया है, हल्की धूप के कारण नहीं दिखत होही। हो, मैं ना हल्का से ना गर्मी गर्मी लगे ना, तो हल्का छैया रुके हूँ यार। वो बाल तो पूरा जयराम जी की हो गए, का पूछना। हद है, हेलमेट लगावे तो ऐसी हो जाती। होवन दे, अपन सेफ्टी, अपन सुरक्षा हमेशा रखना चाहिए, हमेशा सूरत नहीं देखे जाए। तो वैसे भी हम तो हवा स्मार्ट, हम तो सुंदर हन गा। हमर गुरुजी काली कहत रहिस हे, काली किहिस हे मोर सर हा, कोन कोन सुंदर हे कहिके, त हमन कोनो हाथ नहीं उठाए नहीं। त ओकर बाद समझाइस हे, ऐसे ऐसे होथे बेटा, सब अपन अपन में सुंदर होथे कहिके, त सब झन ऐसे हाथ उठाए। हाँ, मजा आ गे। चलो तो संगवारी हो, मैं गाँव जाता हूँ, मतलब मोर घर जाता हूँ अब। हो गए सब चीज़, अब जाता हूँ, टाटा, लव you, bye bye. फिर से हेलमेट पहन ला, मैं तो हल्का से गर्मी लगत रहिस ना, तो ओकर वजह से ले रहे हूँ। और वैसे ना हेलमेट लगाबे ना, तब पूरा मतलब दिमाग शांत रहिथे। अंदर में ना जो एकदम गर्मी वाला रहिथे ना, वो नहीं आवे। और चेहरा भी अच्छा रहिथे। देख कितना मस्त दिखत हूँ मैं। खुद के तारीफ कर देता हूँ मैं तो। चल मैं जाता हूँ यार, अब बड़े पटर पटर बोल देता हूँ। चल ठीक है, टाटा, लव you, हमेशा खुश रहो। आ गया घर, मोर रूम। मामन पापा आ गए घर। अगेन मोर माँ का कुटत आगे चाय बना। तो घर में आ गया, खाना खाता हूँ, खाना खाता हूँ। मैं मोटू पतलू देखा था, वहाँ देख। मोटू पतलू। खाओ तो मन। हाँ कर। लइका देखते हैं। वहाँ में स्वाद बेंजो को देख के अपना भात खा रहा है और मोटू पतलू देख रहा है। चल तो मिलता खाना खाए बाद। टाटा, लव you. मैं आ गया हूँ अपन घर, तो मैं खाना खाता हूँ। मोटू पतलू देखत देखत। अच्छा, तो मैं कार्टून देखता हूँ। आमा चटनी। खाओगा तो मन। अभीच्चे पहुँचा यार, अभीच्चे जस्ट। ले, हाँ कर। लाडू बना खाता। टाटा, बाय बाय। यार, मैं खाना खाऊंगा, खाना खा रहा हूँ, लेकिन मोर नाखून मन अजीब लगाथे। वो नाखून ला काटूं, ये नाखून में खाना घुसर जाथे। मैं नहीं रखूँ, मैं काटूँ एला। मोर अच्छा नहीं लगे। ये हाथ के ठीक है, ये वाला, हाँ, लेकिन ये वाला के ना, मैं काटूँ, मोर अच्छा नहीं लगाथे। मैं काट दूँ, मैं नाखून बढ़ाता हूँ, मैं ज़्यादा अच्छा नहीं लगे। मैं छोटे छोटे रखता हूँ। हाँ, छिन्नी अंगुली का अच्छा लगता है, लेकिन चलो तो मैं नाखून ला काटत हूँ, ठीक है, बाय बाय, टाटा, लव you. जात हन बेरला, मोर पापा जोन, मोर माँ मन बैठे हे। चलत जाथन बेरला। एती काम चलत पर्दा के। हमन बेरला जाथन, अभी भाई मन मिल गए हे। चल तो जाथन, बाय बाय, टाटा, लव you. हाँ, अभी बेरला मार्केट, ये दे पापा मन, पापा। चलो तो मिलथन मार्केट करे के बाद, ठीक, टाटा, लव you, bye bye. लेवत हन अभी कटहल, पूरा मार्केट। चला तो मिलथन बाद में। हमर हो गए बेरला बाजार, चार ठन सब्जी अउ टमाटर, बहुत अकन। छोटे परिवार बर ओको तई लगी। हाँ, चला तो मिलथन बाद में, अब मार्केट करत हन। टाटा, लव you. मैं हूँ बेरला बाजार, पूरा माहौल बेरला बाजार के। हमर बाजार हो गए मार्केट। हाँ, चला तो मिलथन बाद में, टाटा। हाँ, चिरपोटी टमाटर लेथन। एक पाव 20 रुपया पाव। या इसमें डालबे तो झिल्ली नहीं। चला तो फिर से अंगूर ले ले। एकदम अच्छा लगता है अंगूर। हाँ, चला तो मिलता संगवारी हो बाद में। अभी सेब लेता हूँ। चला तो मिलता हूँ, बता रहा हूँ ना, बहुत हमन खाथन फल वल, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा अच्छा लगता है। गाँव तरफ आता तो एकदम अच्छा लगता है, मज़ा आ जाता है। चला तो मिलता हूँ बाद में, लव you, bye bye. हमर मार्केट, हमन घर जाबो, ठीक है, घर में जाए के बाद बात करथन। अभी तरकुरी जाहूँ, तरकुरी में चाचा चाची मन आथे, ओकर बाद ओकर मन से मिले के बाद नहीं देखा सकूँ, माफ़ करहू अगर देखा करूँ, ठीक है। तो मिलथन बाद में अब संगवारी हो, सीधा अब घर में जाए के बाद, ठीक, लव you, bye bye. गुजिया वो बहुत अच्छा लगता है, लाल वाला, मैं दिखलाता हूँ। मार्केट में हाँ गुजिया। कट कर पहली। मैं लूहूँ अभी। ये दे बेरला। बहुत अच्छा लगता है गुजिया। मैं चलता, मिलत हूँ संगवारी हो बाद में। हमन जाथन चाचा लाने बर। देखा? वीडियो बनाता। ये मोर तरकुरी घर। फिर से आज तरकुरी आ गए। चलो तो निकलथन एंड मिलते हैं। मोर पापा मन बैठे। चल मिलथन संगवारी, बाय बाय। टाटा। चलो तो यार, मैं अपन घर जात हूँ अब, मिलथन अब बाद में। और वो वाला वीडियो ना, मतलब व्लॉग वाला आज दिन भर के है और मतलब रात का नहीं, ठीक है। चल ना भाई, मोर गाड़ी तक छोड़ दे भाई, तो ना। रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना। हमला चढ़ात नहीं रहिस हे। हमन तो जाथन कथन का। अभी चाचा चाची मन आ गए, अब लाने बर जाथन ओमन ला। तो मिलथन, मैं वीडियो डालत हूँ, वो व्लॉग वीडियो हा रात का नहीं, और वही वीडियो रात का नहीं, और वो वाला वीडियो कतना में रहित मैं नहीं जानव, मैं डाल दूँ। मोर डाटा खतम हो जाही तब मैं रात का डालूँ, ठीक है? हाँ, चलो ठीक है, टाटा, बाय बाय, लव you. हमन तो गुजिया खात हन। ओए दाई, मैं और पापा ले, कहीं बोलना चाहत हस पापा? कुछ नहीं गा, तोर वीडियो। वो का बनावत हस, खात पियत हस तेला का? मैं यूट्यूब में डालता हूँ का। खात पियत हस। यार, आ करता हूँ, मन खा लो। कौन था मोबाइल में? रखा था। दे, अच्छा दिखता ना पाछू डहर के। हाँ बहिनी। काका, बाय बाय। हमन तो चौका जाथन कथन का। ए तीन झन हन। देख ला रे तोर सकल रे बात। हमन तो कर देथन का। तीन झन जाथन चौका में आज। रात हो गए काका मन मोर साथ देवत हे। चल लइका के साथ एक झन सियान करी। चला तो मिलथन चौका वाला घर में। अब किसना किसना टुरिया है तेरे वहाँ जाके। चला तो मिलथन। ये मोतियाबिंद के डॉक्टर आए रही, तेकर जगह ले चश्मा ला 50 रुपये में। चला तो मिलथन संगवारी हो बाद में, टाटा, लव you. Hello guys. मैं पहुंच गया चौका वाला घर। अभी बात समझ आती। ए दे बाबा मन। टाइगर है, टाइगर। मोर कका। ए दे, दे कोन हरे? एला चिन्हा तो। ए दे। चला मिलथन बाद में, टाटा।